स्वप्नस्वप्नाधिकरणे सर्वन्निश्वापयाजनम् आसूर्यमन्यान् श्वापयद्योः जाग्रजादहग्स्वाहा सर्पाय तन्नमः अजगरो नाम सर्पः सर्पिरविशो महान् तस्मिन् हि सर्पः सुधितस्ते रत्वा श्वापयामसि स्वाहा सर्पाय नमः सर्पः सर्पो अजगरः सर्पिरविशो महान् तस्य सर्पाच्छिन्धवस्तस्य गाधमशीमहि स्वाहा सर्पाय नमः कालिको नाम सर्पो नवनागसहस्रबलः यमुनहृदयः सो जातो यो नारायणवाहनग् स्वाहा सर्पाय नमः यदि कालिकतो तस्य यदि काः कालिकाद्भयात् जन्मभूमिमतिक्रान्तो निर्विशो याति कालिका स्वाहा सर्पाय नमः आयाहेन्द्रपतिभिरीलितभिर्यज्ञमिमन्नो भागधेयं जुषस्व तृप्ताञ्जहुर्मातुलस्य वयोषा भागस्ते वैतृष्वसे ये वपामि वा स्वाहा सर्पाय नमः यशस्करं बलवन्तं प्रभुत्वं तमेव राजाधिपतिर्बभूव संकीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुस्वाहा सर्पाय नमः कर्कोटको नाम सर्पो यो दृष्टे विष उच्यते तस्य सर्पस्य सर्पत्वं तस्मै सर्प नमोऽस्तु ते स्वाहा सर्पाय नमः नमोऽस्तु सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनु ये अन्तरिक्षे ये दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा सर्पाय नमः ये दोरोचने दिवो ये वासूर्यस्य रश्मिषु येषामप्सुषतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा सर्पाय नमः या इषवो यातु धानानां ये वा वनस्पति गुम्रनो ये वा वटेषु शेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा सर्पाय नमः